हीरो के सिक्स पैक लगेला लेकिन हमें हीरोइन के सिक्स पैक लौकल बा। कमाल के बाटे। एक से दो कमी बा, नाक से गइले बड़े ए बबुआ बहुत बढ़िया लागल बा। खेसारी लाल यादव जी के लुक शॉर्टलेस व्हाइट कपड़ा पे जन पेन के हम व्हाइट पहले बनिया जेकर सही होई सही कम, जेकर बुराई करे तो बुराइयो करम। इतना खेसारी लाल यादव जी के दिल से इतना बड़ गाना निकल गेल कम बात बा। जय भोजपुरी, प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के। हम जीजी तिवारी जी स्वागत करतनी। का हाल बा? आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया बानी जा। आपके अपन भोजपुरी भाषा में रिव्यू लेके हाजिर बानी। कौन गाना के? चुम्मा चुम्मा खेसारी लाल यादव जी के। चुम्मा पहिलका जो पवन सिंह के याद रखे के बाद दो बार जो चुम्मा दिले बड़े खेसारी लाल यादव जी हवन। गाना में खास बात बहुत कुछ बा, कुछ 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 एक से दो कमी बा जोन की और सुधारल जा सकत रहे और बेटर कइल जा सकत रहे। बाकी इग्नोर करे लायक बहुत ना मायने नहीं खे रखत। इतना आगिल बा उहे बहुत बड़ बात बा, वो खेसारी लाल यादव जी के। जी हाँ, बात बा के गाना बड़ी कमाल कर रहल बा। धीरे धीरे ही कछुआ के चाल चल रहल बा, लेकिन बहुत जबरदस्त गाना जा रहल बाटे। खरगोश के घमंड तोड़ सकता। जी हाँ भैया, खेसारी लाल यादव जी की गाना ई जोन बा हम जब ये 10 तारीख की आज बाटे और 1 बजे के आसपास में रिव्यू दे रहल बानी। एक घड़ी ले गाना 3 नंबर ट्रेंडिंग में पहुंच चुकल बा म्यूजिक सेक्शन के और 42 लाख व्यू यानी 4 मिलियन 2 पॉइंट क्रॉस कर चुकल बा। लाइक 2,70,000 लाइक एकरा मिल चुकल बा। कमेंट के भी तो कहे के ना हुई, कमेंट तो सही खेसारी लाल यादव जी के फैंस लोग भर भर के कह दिले हुई लोग। जी हाँ भैया, कमेंट भी कम से कम 1500 प्लस हो चुकल बा। और रील अभी बन रहल बा ट्रेंडिंग या न्यू ट्रेंडिंग में आइल बा के ना। आप लोग तो बताइम जा रील पे ट्रेंडिंग में आइल बा ना। ये सवाल आप लोग खाती, आप लोग भी तो मेहनत करी जा, खाली हम ही सब बताइम। आप लोग भी जो बताइम वो में से कुछ आप लोग के भी मैसेज और रिप्लाई लेके आइम तो न्यूज हमारे बन जाई, हमारा काम हो जाई। बाकी आप लोग रिव्यू के मजा लीजिए, ज्यादा कुछ ना कम। गाना में सबसे यूनिक हमारा का लागल हा वो पहले बात कर लेता नहीं। अब तक का मतलब जितना सोचा जाला तो हीरो के सिक्स पैक लगेला, लेकिन हमें हीरोइन के सिक्स पैक लौकल बा। कमाल के बाटे। हीरोइन के फिगर, उनकर लुक गजब बाटे। लागतो बड़ी लाम लहकार पातर छीतर बाड़ी। भोजपुरी में ऐसा कम लोग पसंद करला, लेकिन अब पसंद करे वाला आगे बढ़े। अब बताइम जाके आप लोग ऐसा हीरोइन लोग के पसंद करें के ना? पुरान के ठीक बा या अब जो नया नया हीरोइन आ रहल बा लोग पातर छीतर बॉलीवुड के फेल करता लोग, ऐसा लोग के आप पसंद करे नहीं या पुरान के ठीक बा? ये भी कमेंट नीचे अपन तनी राय देम जा जानम का आप कहते हैं। जब पर फेरे गो टॉपिक को बात हुई, टॉपिक दूसर का हम तैयार कर लेनी। चलिए अब बात कही जाओ कि सिक्स पैक तो दोनों लोग के बाद ड्रेसिंग बड़ा अच्छा भइल बा, अच्छा लग रहल बा। ऐसा लागत है जैसे मतलब कबूतर चारों तरफ से कबूतरे बालो, बतख कबूतर भरल बालो, उजर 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 उजर, मतलब काफी कॉम्बिनेशन जो अच्छा ड्रेसिंग के मिलावल बनू बहुत जबरदस्त लाग रहा बा। ऐसे ही फिल्म चर्चा में भी है वीएफएक्स के लेके कि वीएफएक्स में जोन हुई ग्राफिक जोन हुई बहुत जबरदस्त हुई। ते वीडियो में भी आप लोग नोट कइले होखम जा, जहां आकांक्षा पुरी जी सिंगल गेट पर खड़ा होकर ऐसे ऐसे करत तारी खेसारी लाल दी, ओकरा बैक में आग वाला जोन बानू लहर उठ रहल बा। तो एनिमेशन भी काफी यूनिक बा, अच्छा बा। एकरा बाद नंबर भुला गई, कौन नंबर हम कहत रहे। एकरा बाद एमे जोन यूनिक चीज बा, ए लोग के जोन पानी वाला डांस करता लोग, ब्लैक कपड़ा पहन के पानी में जोन यूनिक कहता ना का ओकरा कहल जाला, कुछ कहल जात हुई तो बताइए, हमारा नहीं के पता। लेकिन वो चीज अच्छा लागता। हॉटनेस के तड़का एमे उ लगा रहल बाटे गाना में। मतलब ऐसे तो गाना इहे शिकायत हम जोन को हम इहे बाटे कि गाना शिकायत अभी बोल देता नहीं, बीच बीच में बोल देम तो ज्यादा बुरा ना लगी। के आलियो के ठा करके बोलम तो आप लोग बुरा लग जाई। हम जाना तनी कब कैसे कहे भाई हो जाने के पड़ला। तो ये बा कि गाना खाली व्हाइट ड्रेस में खिंचा गेल बा। अंतरा मुखड़ा 3 गो चीज बानू, पहले मुखड़ा बा फिर दुगो में अंतरा आवता। तो दोनों में अलग अलग तनी ड्रेस पहनत लोग तो और अच्छा हो सकत रहे। बस ये शिकायत रहे, बाकी और गाना हमारा शिकायत करे का औकात नहीं खे। बस अतना मिल गई बात ना खेसारी लाल यादव जी के दिल से अतना बड़ गाना निकल गई। कम बात बा। देवी गीत में अभी कोई गाना आप लोग देखते बन गाना पे गाना करेले, खाली बैंक में ज्यादा भरेले या गाना पे कम बजट लगावेले। वो खेसारी लाल यादव जी ऐसा काम कर दिले। देखी शिकायत देखो बात है अपने आदमी के ना आदमी कही तो कैसे कही। आप लोग ही खुद अभी विवाद कर ले रहे जानू कहता ना मत गए जा के कुल गाना ले खेसारी लाल यादव जी जन में बजट लगाई आपके तो मिलिए जाए कुछ ना, तो आपके थोड़े केहू ना दी। कंपनी लोग से कहीं लगावे के बाद बजट गाना पे लगाओ लोग। हमारे दर्शक भाई परेशान होता रहे, रिव्यू रिएक्शन देवे वाला कहता रहे सब। अब जब का नमक खराब कर चाहता लोग तो बजट लगवाई गाना पे, मेहनत कराई। ऐसा के कुल गाना चाहिए हमने के। आप लोग बताइए चीज के आप लोग मानते हैं कि ना कि चाहे देवी गीत हो चाहे कौन हो के ले कंपटीशन जब तगड़ा सामने खड़ा बा, कंपटीशन आता ना मेहनत कर रहा बा कंपटीटर और आप पीछे रम तो काम ना चली।
आपके फैंस के भी तो आपके फैन के भी तो कुछ मिले जेकर से पलटवार करस लोग, जवाब करस लोग। बात सही बा ना, सपोर्ट करम जा। सही का बात बिल्कुल सही बा, ई होखे के चाही, चाहे आप लोग तनी बुरा लागी चाहे कोनो ना चीज अच्छा आई तो भोजपुरी के नाम होई, आप लोग के ही अच्छा लागी। अभी तक आप लोग के तनी लागी हमरा खेसारी लाल यादव जी के कहत रहा, लेकिन ओ से काम ना चलेला, कहे के पड़ेला, हमर कहल के काम हो के ना। आप लोग हजार आदमी बन जाता ना, ऑडियंस बड़े, सबको यूट्यूब चैनल है, सबको न्यूज बनावे लगी काम ना, हमारा के सुनत जा, प्यार आशीर्वाद देते जा, तो हमार कोनो मकसद नहीं है, शब्द बा जोन सच बोलता नहीं। तई पे मेहनत बहुत बढ़िया, सन के गाना चाहिए खेसारी लाल यादव जी, बहुत अच्छा लाग रहा बा। आपके देखी बॉडी, आपके बॉडी एक्टिंग जोन हो देखी और तारीफ करे लगा रही, समझ गई जनो, अब सही लेम जा। तारीफ ई बा कि खेसारी लाल यादव जी के बॉडी लुक लाग रहल बा, में जोन राजा के रोल निभा रहल बड़े, राम जी तो अलग बड़े, राजा राम के रोल में भी का बड़े तो दिख रहल बा, एनिमेशन ग्राफिक टीजर तब बवाल हो बा, टीजरों के रिएक्शन कर देले बानी, और रिव्यू भी यही में कहीं देखे के मिल जाए, कहीं अलगों में रिव्यू देखे के मिली, वो आप लोग देखम जा, ठीक बा। डिमांड करम जा तो टीजर के भी स्पेशल रिव्यू ले, कुछ बात करम, बात देखी, बात चाहिए तो हम 1 मिनट में खत्म कर सकते नहीं, अब बात चाहिए तो 6 मिनट में भी 10 मिनट में भी खत्म ना हो, ये ध्यान रखम जा। तो बहुत बढ़िया लग रहा बा खेसारी लाल यादव जी के लुक, शॉर्टलेस व्हाइट कपड़ा पे जोन पेन हम व्हाइटे पहले बनिया है, तो बड़ा मजा आ रहा बा, देखे में अच्छा लग रहा है, बड़े बड़े बार रखले बड़े, एकदम आवारा लागत रे, एकदम आवारा लागत रे, राजा हवा लेकिन आवारा लागत रे, फुल मस्ती में बड़े, कोनो फर्क ना पड़ेला, ठीक बा। तू जबरदस्त लागता, और ये गाना के हॉटनेस के तड़का लागल बा, उसको बैकग्राउंड अच्छा लागता, बैकग्राउंड अच्छा लागता, जो पूरा हॉल में शूटिंग कइल बानू, कमाल के लागता, बजट कइल बा, जबरदस्त जगह पे भइल बाटे, सब बढ़िया बा। आकांक्षा पुरी और खेसारी लाल यादव जी के जोड़ी बहुत अच्छा लाग रहल बा, लाम लहकार बा, लोग तीन दोनों आदमी के 6 पैक हइए बा, डोले सोले और फिगर के तो कहीं के नहीं के, शॉर्टलेस ना शॉर्टलेस नहीं की, लेकिन फिर भी अच्छा लागत रही, बहुत सुंदर लागत लो। और कुछ में ज्यादा का कहीं, और कुछ बा कहे लायक, जो लिखले रही सब कुछ बोल देनी जाता ना, लिखले रही सब कुछ बढ़िया लागता, मस्त। हाँ गाना ऑडियो के लेके, ऑडियो म्यूजिक पे बात कर ले तो ऑडियो म्यूजिक खेसारी लाल यादव जी पे जन तने कमेंट कइले रही, नाक से गोइले बड़े, नाक से गोइले बड़े, ए बबुआ जोन जाने ई बतिया कहत रे, इहो एगो कला होला, कब नाक से गादी, कब पेट से गादी, आ कब गाला से गादी। गायकी ठीक बा, एक जना के जे आदत लागल बा आपके जौने से लगे, लेकिन ई गायकी आपको कमी मत कही के नाक से गोइले बड़े तो कमी बा, ई उनका हम भैया कहतन जे हम सुननी है जन तने कमेंट में आइल है जे खेसारी लाल यादव जी के नहीं के पसंद करत, इंडस्ट्री बचल बा, लेकिन हम तो जेकर सही होई सही कहम, जेकर बुराई करे हम तो बुराइयो करम, जेकर के बात कहे तो कहम तो बात। तो नाक के कहे वाले लोग हम बात कहम कि नाक से गावस, चाहे छाती से गावस, चाहे फेफड़ा से गावस, चाहे गुदरी से गावस, चाहे अतरी से गावस, कहीं से गावत रे बात टैलेंट तब नु गावत रे, तू गा देव ना गावल जाए। तो बहुत बढ़िया आवाज लाग रहा खेसारी लाल यादव जी के, सुंदर लागता, सुने मीठा, मन करता बार बार जो वो लाइन रिपीट होता गाना के अंदर वही चीज तो ओरिजिनलिटी एकदम ओरिजिनल के टच कर दिले। ओरिजिनल गाना जो चुमा चुमा दे दे, वो गाना के टच कब करता, चुमा चुमा दे चुमा, वो लाइन एकदम लागता ओरिजिनल गाना, जो फील म्यूजिक बैकग्राउंड म्यूजिक जो चल रहा था एकदम लागता सेम टू सेम गाना बा, लेकिन नया वर्जन में आइल बा। शिल्पी राज भी काफी अच्छा निभैले बड़ी, बहुत सुंदर लगता, और लिरिक्स के तक कहीं के जान डाल दल वैसे लिरिक्स बा। लिरिक्स के हमारे एगो लाइन और लेनी है, लेकिन दे दो पर्ची, मतलब कितना खर्चा भइल बा, दे दो पर्ची सब डॉलर में गिन दे हम, वो लाइन काफी दमदार बा। बात सही बा ना, बताइम जा। तो सब मिला के गाना बहुत जबरदस्त बा, देखे लायक बा। आपकी लगन ई गाना के नामे बाटे, बहुत जबरदस्त बा। एकरा से ज्यादा रिव्यू करम तो 10 मिनट पार हो जाई, कहे के तो बहुत कुछ कह सकता नहीं, लेकिन इतना में आप लोग खुश हो जाई जा। सब मिला के गाना में कुछ शिकायत करे लायक नहीं के, एके बात कहनी है वो है कि गाना के और तनिक और बढ़िया हो सकत रही, बात हम कहनी है, शिकायत कर लायक कुछ नहीं है। सब मिला के जबरदस्त गाना बा, बाजी दमदार बा, और ये गाना ही फिल्म के हिट करा सकता। टीजर के डिमांड करी जा, ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा शेयर करी जा। आप लोग कंजूसी करत नहीं जा, खाली खेसारी लाल यादव जी ने आप लोग भी कंजूसी करत नहीं जा। शेयर ना आ जाए चाहिए, 10,000 लाइक होकर तो दे दी। देखिए दिल गद गद जो भी खेसारी लाल यादव जी के कहाँ गईले कहाँ आइले सब न्यूज बनावे लागम फटाफट। व्यूअरशिप अच्छा लगेला नु, कुछ मेहनत तो करी, रिएक्शन पे देखबे के कुछ मिलबे ना करला, ना पैसा मिलता ना कुछ। तो आप लोग प्यारे आशीर्वाद ना दें, रिएक्शन रिव्यू हो तो चलिए में पैसा मिली, तो व्यू आई तो तो पैसा मिली, तो शेयर सपोर्ट करी जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा, बड़ा अच्छा लगला दिल से। तो मस्ती मजाक में ले गई नहीं है, लेकिन दिल से कहीं इहे चाहे खेसारी जी। उम्मीद बा कि आप बैक करी, उम्मीद बा कि आप भोजपुरी के एगो मसाल लेके आप भी आगे बढ़ी, आप भोजपुरी के नाम रोशन करी। कहे कि आप में जो यूनिकता बा, आपके अंदर जो टैलेंट बा, वो दूसरा में नहीं खे। आप एक ही बानी, खेसारी लाल यादव जी भोजपुरी इंडस्ट्री के अंदर एक ही आदमी बड़े, वो आप बानी और आप बानी। एक्टिंग, कॉमेडी, टाइमिंग, ये डांसिंग, ये एनर्जी, ये टैलेंट अभी दोसर केहू में बाना, ना अभी दोसर केहू आवे वाला लौकत हमरा भोजपुरी इंडस्ट्री में फ्यूचर खातिर। तो आप मेहनत करी, अच्छा
मेहनत करी, सही वे में मेहनत करी, सही लोग के साथ मेहनत करी, एकदम फैंस हम पूरा भोजपुरी इंडस्ट्री आपके सपोर्ट करी। जय भोजपुरी, एकता बना के राखी।